भाई, ठाओ इस कागज ने, इसमें उस बंदा की तस्वीर। ले रे, उरे ने दे, मैं देखूं। वो देख ले। ओ तेरी बेटी, यू के सौदा है? तो मन्ने इस घर का लगता ही नहीं। ओह my God. ता देखो ध्यान से, क्या वो आदमी यही था? घंटा यो आदमी है, तो हमने कितना यो आदमी लागे है। यो बाबा भी नकली बिठा रखा है उरे। आदमी बरगी शकल है इसकी। हैं? बाबा का चमत्कार पे शक है? साला का मार के भभूती भस्म कर दूंगा। इसका साला का दिमाग में चल रही हो तो यो ही छपेगा, सनी लियोनी की आ जाएगी। डट जा बाबा पे शक। एक मिनट में मेरी माला काढ ल्यूं। यो ले, और इसमें टोह ले उसकी तस्वीर। ला रे भाई, देखी ना, वही था के वो? यस सर, वही था। पक्का बेरा है के? हाँ जी, यो ही था यो। एक बार देख ले। हाँ, देख लिया, यो ही था आदमी वो। अरे ओ भाई, बिल बल में तो आप घुसते नहीं, सीधी सी बात है। पहले बताऊं, कभी फिर कवे। अरे ओ पागल, मेरा कहने का मतलब यो है, यो देश के जिस भी कोने में है, वहां से खींच के ले आओ। अरे ओ भाई, कुण काण में भी नहीं जानते आपा, कदी फेर कवे, बताया कोनी। अरे ओ भाई, खड़े हो। अरे जा थारे घर कानी गोली गेड़ ले। गोली गेड़ क्यूकर हो ले? और है? मैंने गाड़ी में लेके आए थे, गाड़ी में छोड़ के आओ। छुड़ाऊं तने गाड़ी में, दिखा थपेड़ा। अरे ओ, जूता मारूंगा काढ के। फिर तो जाऊं, आपका तो बोलना नहीं। महाराज जी। हाँ भाई। यो चमत्कार तो देख लिया आपका, एक चमत्कार और दिखा दो। बोल भाई। ये आपने फोटो तो काढ, ध्यान दे रहा है, ये फोटो तो काढ दिया आपने। ये बनी क्यूकरे नू और बता दो, ये आदमी मिलेगा कड़े? बता देंगे भाई, या कौन सी बड़ी बात है? अच्छा। अच्छा क्यों थी, लेकिन इससे बताने तै पहले मेरी एक शर्त है। जी, फिर क्या शर्त आपकी? भाई, दो शिव के बड़े पूड़े। अच्छा। दो माचिसा के पूड़े। ठीक है। एक गणेश की पुड़िया। जब थारा शर्त मंजूर हो तो 10 मिनट में पता दे दूंगा उसका। महाराज जी, मंडल लियो चार बड़े शिव वाले, 15 वाले लियो, और वो भी माचिस के पूड़े से कितने लियो, कोई बात नहीं, माचिस तो एक ही आवा है। गणेश की पुड़िया एक के चाहिए, चल दो देवांगे। आप इसका एड्रेस बता दो। धर भाई नीचे फिर इसने। अरे, पहले जाके लेगा पहले। हाँ, ले आ, तू आड़े के खड़े पिंडे देवा है। या देवी सर्वभूतेषु शक्तिरूपेण संस्थिता, नमस्तस्यै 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 नमो नमः। ओए, चुप हो जा, ये रैप टाइगल चक्कर काटेगा। जब तन्ने नू दिखण लाग रहा, मैं ध्यान में हूँ। बाबा जी, बाबा जी, बाबा जी, क्षमा, क्षमा बाबा जी, क्षमा। ओम नमो नारायण, ओम नमो नारायण। ले भाई, ले जा, इसमें उसका पता जड़ै का है, उड़े बैठा पाओगा। ओ भाई, ओ मेरा बीड़िया के पूड़े और माचिस और गणेश है। महाराज जी, फिर के गोजी में ले फिरा मामा, दुकान पर तो लिया के देंगे भी। ये तो बाब्या का विश्वास उठ गया लोगां पे भाई, पता भी पूछ लिया। अब अपना बीड़ी कौन दी मेरी? आपका फोन आ गया, आप फोन संभालिए। अर्जुन तो सही है। ओ भाई। अरे दया, वो मैं देख के भाग क्यों गया? कुछ तो गड़बड़ है, पकड़ो उसे। अरे, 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 रुकिए, क्यों होया? अभिजीत, मेरे से और नहीं भागा जाएगा। अरे ओ बुजुर्ग आदमी, तेरी कौन गई थी भाजण की? चल जाके गाड़ी में बैठ जा जाके। चल, हम आपे पकड़ लेंगे। चल रे। अरे रुक जा, रुक जा, साले मिनखा की लाश। अरे पड़ा रह। अरे उतर ले। तम मर ले ना, मर ले तू, अड़े ना, वो भाज गया। मर ले, मर ले, थोड़ा आ जा। आराम से, अरे भाई, चल, चल, भाज। अरे रुक जा, रुक जा, अरे सासू वाले। खड़ा रह, खड़ा, खड़ा। ये ले रे थैली में। केड़े है? अरे मन्ने देख के क्यों भाज्या? ना, तो सांड पेड़े खा जाएगा मेरे। बेटे, इतनी दूर बचाया नहीं, ये पेड़े तो इतने घुसा के। ले, दे उन्हें, दे उन्हें। ए, चल। चल, पेड़े दे दे मेरे। चल। अरे थम उसने पकड़न गए थे या ये खाण गए थे थम? तो उसे ने पकड़े को तो मिले ये। मतलब है? मतलब के? वो खाण लाग रहा था, ये खाकड़ के डर से भाज्या वो। और फिर पकड़ लिया उसकी, और फिर भी वो खोस लिया उस पे। ये पेड़े? हाँ। अरे फिर सीआईडी तो कोई नहीं बच सकता, चाहे कोई खून करके भाज्या हो और चाहे कोई पेड़े लेके भाज्या हो। अरे फिर सारे खा लेगा, उरे ने भी दे दे। उरे दे, उरे दे। पकड़। चल रे, चल आओ। ओए सीपी, बैठा रह। नहीं मारूंगा साला का, बैठ जा नहीं। अच्छा, ये है वो घर जो बाबा ने बताया था। लग तो यही है। अरे ओ तू, बोली तरेड़ से। अरे थपेड़े मारने की और गेट तोड़ने की घणी जल्दी लागे रहा के? अरे फिर सीआईडी वाले गेट तो तोड़या करे, जो तो खूनी की ढूंढण जाया करे तो। ठीक है, ठीक है, चल इधर। अरे ओ अभिजीत। हाँ। है यो रिया तेरा बंदा। हाँ। मैं खुद एक बंदा हूँ, मेरी तो बंदी हो गई। बंदा कड़े से हो गया? अरे ऊपर प्रद्युमन कड़े है? मैं रुक्का मार उसकी, मैं देखूं। Excuse me. ओ, एक्सक्यूज मी क्यों लाते? देख तो ले कुकर पड़े आए हो। फिर पड़ा रह गया। चेक कर इसने। ओ सलमान खान, खड़ा हो। OMG, यो साला तो मरा पड़ा है। अच्छा, इसकी भी मौत हो गई। दया, तुमने एक बात नोट करी? क्या सर, यहाँ पे क्या नोट करने वाली बात है? तेरे हाथ में भी घड़ी है और उसके पास भी घड़ी है। मेरे पास घड़ी नहीं है, इसकी घड़ी निकालो। जाओ। अरे, सच्ची में मर गया क्या? और के, मैं झूठ बोलूं? भाई, ठीक, अपना ब्याह कोनी हो रहा। क्यों, ब्याह हो जाता तो क्यों? वो देख ले एसीपी, साला नू भाई, मरे होड़ आदमी की घड़ी काढ के मन्ने दे दे, थारे पै तो है। दे दे, मैं यो तो मर रहा है, यो की करेगा? ये तो आपे ब्याह नहीं कराते भाई। अरे दया, छोड़ इसको। और अभिजीत, तू उसकी तलाशी ले, और दया, तू मेरे साथ पीछे आ। ओ एसीपी। अरे यार, क्या हो गया? जहर, जहर उस्ताद, जहर। दया, मुझे लगता है इस जहर से इस बंदे की मौत हुई है। अरे, तू जिंदा है? हैं? मेरा मतलब है, तू मरया नहीं? के बेहुदा सवाल है यो? अरे, मेरा मतलब है, तू मर के जिंदा क्यूकर हो गया? अरे, कहना के चाहो तुम? ओ भाई रुक, देख मैं बताऊं, म्हाम हां सीआईडी तै, अर एक केस की सुलझाण खातर म्हाम आड़ै आए हां। म्हाम छानबीन करण अर थोड़ी पूछताछ करण आए थे, पर तेरे तै आड़ै बेसुध होके पड़्या देख्या नी, तो हमने सोच्या कदे तू मर गया हो। ले, तम नू के धक्के सोचो, रोयोड़ा आदमी तम मरोड़ा को सोचो। ले भाई, सोचां नहीं तो और के करां? तू आँख खोल के कौन सोया करे? अभिजीत, रुको तुम। और भाई, तू नू बता, तुम इसको कैसे जानते हो? वैसे के, मेरा दोस्त है यो। अच्छा, तो दोस्त है इसका वो। अरे फिर थूके क्यों है मेरे ऊपर? तू छोड़। तो तुमने खून क्यों किया इसका फिर? मन्ने खून? तेरा दिमाग खराब हो रहा है। अरे ओ, तू पहले तो तमीज से बात कर। अरे मन्ने कड़ै मारा है यो, यो तो दारू पी के मरया है। ओ भाई, सीआईडी तै गुमराह करने की कोशिश मत कर। मानी बात एक आधे बोळी त्रेड़ से हैं सीआईडी में, तो इसका मतलब नू कोनी कि सारी सीआईडी ती फद्दू बनावेगा तू। अरे मैं किसी ती फद्दू कोनी बना रहा। डॉक्टर ने इसके गुर्दे फेफड़े सारे सौदा खत्म होता, डॉक्टर ने इसकी मना करा कि ना दारू पीनी बिल्कुल नहीं। तो इसने कल दारू पी ली, तो मर गया यो। अरे ओ महाराज, म्हारे तै झूठ बोलने की कोई जरूरत ना है, हमने सारा बेरा है, ठीक है? इसकी मौत कल सवेरे नै हुई है, अर यो लास्ट में तिरसेती था, अर पोस्टमार्टम रिपोर्ट तै भी न्यू बेरा पाट्या है, इसकी मौत जहर खाण तै हुई है, अर जहर हमें तुम्हारे घर से मिला है, और तुम्हारे घर से मिला है तो इसका मतलब तुम समझ रहे हो, खून तुमने किया है। चुपचाप कबूल कर लो सब कुछ। अरे मैं कान ला रहा, मन्ने कोनी मारा यो, दारू पी के मरा है। अरे ताम मेरी बात मान नहीं रहे। अरे रुक। अरे सॉरी, सॉरी, गलती होगी, किस तरह समझाऊं मैं तमने? अब समझाने की कोई जरूरत नहीं है, अब तुम्हें फांसी होगी। अरे तुमने क्या कर दिया रे? तन्ने तो कही थी फांसी होगी इसे फांसी, तो मैं सोचा ऑर्डर लेके जावांगे, टाइम वेस्ट करांगे, तो भाई कर दिया ही काम हो। अरे तेरी फांसी तो जला दिया, अगर तुम जला दो। हेलो, हाँ सोलंकी। इसका खून है ना, जहर से नहीं हुआ, इसका खून दारू पीने से हुआ। क्या? उसकी मौत दारू पीने से हुई है?